जी राम राम। तो आज एक घिया था और एक कद्दू, तो इनकी सब्जी तो कोई खा कोन था, दो दिन हो गए थे इन्हें धरया नै। मखा आज इनका रायता बनाऊंगी। तो ये मैंने धो के नै और काट के नै तैयार कर दी थी और फिर मन्नै बनानी थी आवटी। फिर मैंने इस डेगची में गेर के गुड़ और लेगी मैं चूल्हे पे और मन्नै बाल के आँच चूल्हे में और या डेगची आड़े धर दी थी। मखा और काम करूंगी ना, इतने या आवटी बन के तैयार हो जाएगी। फिर आके रसोई में मैंने धो के ये घिया और कुकर में उबलनी चढ़ा दी थी गैस पे। मखा और करूंगी काम, इतने ये भी बन के नै तैयार हो जाएंगी। तो ये चला के गैस मैंने और ऊपर टेक दी थी। फिर मैं चली गई परले प्लाट में। आड़े की भी सारी झाड़ू रह रही थी, क्योंकि किक्कर है या किक्कर का बहुत अड़ंगा हो गया है। मन्नै आड़े के सारी झाड़ू काढ़ के नै और अड़ंगा घाल दिया था। मखा सारा अड़ंगा गेला ही घाल दूँ, घाल के नै और ठा के नै मैं गेर आई थी इसने। फिर सारा काम बनेगा एक पासे। फिर गेर के नै और आके नै फिर मैं लागी आवटी काढ़न नै। या भी बन के हो रही थी तैयार, मखा या ठंडी हो जाएगी, या मैंने तसले में काढ़ दी। और फिर मैं लागी रायते की तैयारी करन नै। प्याज और लहसुन भी काट के धर राख्या था और या घिया भी काढ़ के नै मैंने घाल दी थी कुंडी में। मखा या कुट जाएगी ना बढ़िया, तो ये सही हो जाएगी। तो ये कुंडी में और मैंने फिर ये चढ़ा दी थी डेगची। पति देव न्यू बोले, इन्नै है ना थोड़ी प्याज और लहसुन भूंद के नै और फिर बनाइए रायता। तो ये मैंने उसमें भूंद ली थी तेल में और ये रायता भी बढ़िया बनेगा। तो मैंने ये सारा सौदा भूंद के नै और फिर गेर दी थी इसमें लस्सी और या कुटे हुई घिया और यो रायता बन के हो गया था तैयार। नहा ली थी मैं और फिर मन्नै घाल के दे दी इनकै रोटी। राम राम।